एकादश स्कंद चतुर्विंशोऽध्याय श्री भगवान उवाच हे दयासागर चक्रपाणि उद्धव मुखु प्रश्न शुणि बोलंती सत्य तो वचन हेमंत केवा अछि जनम हे केचित धरि पारे स्थिरे दुर्जन कुवचन सरे पारे ते दुख सही से प्राणी त्रिभुवने नाई समरे रिपु गणाघाते जेबे रुधिर बहे गात्रे से दुख मने न धरती से क्षेत्र व्रती आचरती दुर्जन कुवचन बाण मर्म वेदारे तत्क्षण एवे अशुण तु विश्वासे जे पुरातन इतिहासे तुजेणु मोर विश्वास तेणु करिबि मु प्रकाश पूर्वे हेवंती नगरे थिला दुर्जन विप्रवरे स्तंभ आचरी काम लोभी निरते क्रोधे पराभवे ए कुश्चित बुद्धि तार हीन नाना प्रकारे संचेदन श्री वाणिज्य कर्म करे बंधक धार उपहारे ज्ञाति अतिथि बंधु जेते तांकु सेवे कदाचिते मधुर वाक्य शुद्ध चिते क्षणे न रहे परहिते निदय दुष्ट व्यवहार कुशील मति दुराचार तो वनिता दास दासी एहाकु न पोषे आश्वासी आपणे न भक्षणे भले प्राणी की दिए मागिले ए जक्षर प्राय रखे धन धने आकुल नित्य मन से विप्र वंचित जीवन हेमंते गला केते दिन अन्न न पाई दारा सुत क्रोध बहिले बंधु मित्र पुत्र कामिनी परिवार जे अबा दास दासी तार समस्ते मिली एक चिते ता धन हरिले गुपते अनले गला किछि पोड़ी वाणिज्य नाम गला बुड़ी ए संचित धन जेते थिला हेमंते नाना पापे गला निर्धन देखि दारा सुते बंधु बांधव तार जेते दासी सेवक परिजन छाड़ी चलिले अन्य स्थान हेमंते विप्र दुख चिते रात्र दिवस बुली नित्य ए विकल चिते केते कांदे निर्धन बांधव विच्छेदे ए भाळई अति दुख चिते मु एबे बंचिबि केमते हेमंते भाळु भाळु दिने वैराग्य उपजिला मने ए बोलई आत्मा अनुसरी विफले अछि देह धरी धिकये जीवन मोर व्यर्थे विप्र कळेवर आपणा दशे मु विश्वास हेळे सकल करिनाश आपणा हस्ते मन सुखे अनल देली निज मुखे मोर निज कर्म पाके वंचित होई नर लोके पुत्र कलत्र परिवारी बंधु बांधव जेते मोर ताहाकु दुख देली चिते धन संचिली मोहि नित्ये ए तेजिली धर्म कर्म भोग सकल दुख मो विजोग धने मु होइली निराश उभय लोक कली नाश ए वंचित होई हो लोके अन्ते मु पड़िबि नरके अर्जुन साधन संचय धन से सर्व दुःखमय ए चौर्य मिथ्या हिंसा दम्भ वैर छंद मंद भाव क्रोध कुटिल विश्वास श्रद्धा व्यसन जे विशेष पंचदश दोष धन एणु पंडित साधु जने धन संचय दूर करी नियत कर्म को आधरी ए धीरे रहती शुद्ध चित्ते धन्य जीवन ए जगते तात जननी भ्राता सुत श्रुद बांधव कलत्र याकु देखि रिपु प्राय धन संचय नित्य दाय विच्छेद करे दारी सुत कदर्ज बोलंती जगत ए सकल से महिमा धने कृपणे मर्यादा लंघने अल्प धनर कारणे बंचई भवे अनुक्षणे अल्प धनर कारणे बंचई भेदे अनुक्षणे मनुष्य देह जन्म होई ब्राह्मण तनु मुहि पाई स्वर्गे बांछन्ति देवगणे मनुष्य देह अनुक्षणे मुहे दुर्लभ देह लभि नियत कर्मे पराभवी ए जन्म कली अनादर धन संचय अधिक मोर ए मनुष्य जन्म भूमि भागे साधई स्वर्ग अपवर्गे देवता पितृ ऋषि गणे जेबा न करी मूढ़पणे ए जक्षर प्राय रखी धन लंघिली गुरु बंधुजन स्वभावे बयस सरिला ए जन्म व्यर्थे गमिला जान अनित्य कुपंडित व्यर्थ व्याकुल लोभग्रस्त ए मूढ़ मन मोर धने डा भाड़ई व्यर्थ प्रयोजने मरण मुखे एबे पड़ी भाड़ई निज पत उड़ी एबे जानिली मोर भाग्य गोविंद कले अनुराग मोर पूर्व पुण्य जस तेजिली धन जन आस ए चंचल मन हृदय रुंदी तेबे साधि सर्वसिद्धि ए हरि चरणे देई मति खंडिबि अशेष दुर्गति पूर्वे खटंग नोपवर करी देवक उपकार ए पुणी से आसी महा तले निमिष मात्र पुण्य फले भावे आराधि चक्रधर भवसागरु हेले पार मु एबे सर्वकर्म तेजी मनकु तपरे नियोजी संसारु तरिबि जेमते हेमंत भाଳି हृद गते चले शांति धैर्य चित्ते तपस्वी जनकर मते पृथ्वी करी पर्यटन गिरि दुर्गम घोर वन गुपत अवधूत वेशे बुलिबि पुर ग्राम देशे स्वभावे दिशे कुहटन वृद्ध भिक्षुक से ब्राह्मण ग्रामे बुलई विख्या से मलिन अवधूत वेशे
ଅତି ମଳିନ ଅତି କ୍ଷୀଣ ଦିଶଇ ଅତି ବର୍ଣ୍ଣହୀନ। ଏ ଗୁପତ ଦେଖି ତାର ଚିହ୍ନ ଲୋକେ କରନ୍ତି ଅପମାନ। ତାହାକୁ ମୂଢ଼ପଣେ ବେଢ଼ି କେ ଧାଇଁ ମୁଣ୍ଡେ କରତାଡ଼ି। ଦଣ୍ଡ କମଣ୍ଡଳୁ ବଳେ ଘେନି ପଳାନ୍ତି କୌତୂହଳେ। ଯେ ଯଜ୍ଞ ସୂତ୍ର କନ୍ଧୁ ଫେଡ଼େ କେ ଦୁଷ୍ଟ ମାରନ୍ତେ ଚାପୁଡ଼େ। କେ କନ୍ଥା ଚିରି କରି ବଳେ ଭୟେ ପଳାନ୍ତି ଏକମେଳେ। ପୁଣି ରହନ୍ତି ଦୂରେ ଯାଇ ନାନା ଭର୍ସନେ ଗାଳି ଦେଇ। କେ ହସି କରତାଳି ଦେଇ ଗୁପତେ ତାର ପଛେ ଥାଇ। ଭିକ୍ଷା ମାଗନ୍ତେ ଅନ୍ନ ପାଣି ଲୋକେ ଦିଅନ୍ତି ତାକୁ ଆଣି। ଯଦି ଭୁଞ୍ଜଇ ଜଳ ତୀରେ କେ ମୁଡ଼େ ଭିକ୍ଷାର ଉପରେ। କେ ମୁଖେ ଅଧବାୟୁ ଛାଡ଼େ କେ ହସି କରେ କରତାଡ଼େ। କେ ମାରେ ଅନ୍ୟକୁ ଦେଖାଇ ହସନ୍ତି ତାର ମୁଖ ଚାହିଁ। ତର୍ଜନ ଗର୍ଜନ କେ କରେ କେ ରଜୁ ବାନ୍ଧଇ ପୟରେ। କେ ଅବା ପୂର୍ବେ ତାକୁ ଚିହ୍ନି କହନ୍ତି ସାତ ପାଞ୍ଚ ଘେନି। ଏହାର ନାଶ ଗଲା ଧନ କୋପେ ତେଜିଲେ ବନ୍ଧୁଜନ। ଦେଖ କପଟେ କ୍ଷୀଣ ବେଶ ଗୁପତେ ବୋଲାଇ ସନ୍ନ୍ୟାସ। ଏ ଦେଖ ବୁଲଇ ଅଧମୁଖେ ଚକ୍ଷୁ ମେଲିଣ ସର୍ବ ଦେଖେ। ରାତ୍ରେ ପଶିବ ଘରେ ଘରେ ଚୋରି କରିବ ଅଭ୍ୟନ୍ତରେ। ଏହାକୁ ମାରି କର ଦୂର ଦଣ୍ଡେ ନଥାଉ ଆମ୍ଭପୁର। ଦେଖ ମୌନ ମୁଖେ ରହେ ଜଳେ ଯେସନେ ବଳ ଚାହେଁ। ଏ ଆଜି କରିବ ଜାଣ ଚୋରି ଦୂର କରାଅ ୟାକୁ ମାରି। ଏମତେ ଦୁଷ୍ଟ ଗଣ ମିଳି ହସନ୍ତି ଦେଇ କରତାଳି। ଏ ଭୟେ କରାନ୍ତି ତାକୁ ତ୍ରାସ କରନ୍ତି ହାସ ପରିହାସ। ଏମତେ ସର୍ବବାକ୍ୟ ଶୁଣି ଧୈର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ ମନେ ଗୁଣି। କେବେ ନୁହେଁ ମନ ଦୁଃଖୀ ପୂର୍ବ ଅର୍ଜିଲା କର୍ମ ଲକ୍ଷୀ। ଯାହା ବା ଯେତେବେଳ ହୁଏ ଗୁରୁଙ୍କ ପ୍ରାୟ ସବୁ ସହେ। ଏ ଅଦୃଷ୍ଟ ମାନି କହେ କଥା କେ ଅଛି ଦୁଃଖ ସୁଖ ଦାତା। ଯେ ପ୍ରାଣୀ ଆତ୍ମାକୁ ନ ଜାଣେ ସେ ମିତ୍ର ହରି ପରିମାଣେ। ଆପଣା ହସ୍ତେ ଜିହ ଛେଦି ତାର କେ ଅଛି ପ୍ରତିବାଦୀ। ମାୟା ସଂସାରେ ଜ୍ଞାନ ହାରି ଜୀବକୁ ଜୀବ ହିଂସା କରି। ସ୍ୱଭାବେ ଜୀବ ନିର୍ବିକାର ଦୋଷ ଦୋଷ ନାହିଁ ତାର। ଏ କୋପଇ ଏକ ଅଙ୍ଗେ ଥାଇ ଅନ୍ୟର ଅଙ୍ଗେ ପ୍ରହାରଇ। ଏ ଦୁଃଖ ସୁଖ ବିଚାରିଲେ ଲାଗଇ ନିଜ ଆତ୍ମା ତୁଲେ। ଯେବେ ବୋଲିବ ଗ୍ରହ ଦୋଷ ପ୍ରାଣୀ ବନ୍ଧନ ଗୁଣ ଦୋଷ। ଏ ସତ୍ୟ ଅନୁମାନ ନୁହେଁ ଗ୍ରହ କି ମାରେ ଗ୍ରହ ଦେ। ଏ ଦୁଃଖ ସୁଖ ହେତୁ କର୍ମ ବିଚାରି କଲେ ହୁଏ ଭ୍ରମ। ଏ ଆତ୍ମା ବ୍ରହ୍ମ ସୂକ୍ଷ୍ମ ସାର ନିର୍ମଳ ନିତ୍ୟ ନିରାକାର। ଯେବେ ବୋଲିବ ନ୍ୟାୟ ଅଛି କାଳେ ସେ ଦୁଃଖ ସୁଖ ଲେଖି। ଫଳଇ ଲେଖି ଯେଝା କାଳେ ବୃଦ୍ଧ ତରୁଣ କିବା ବାଳେ। ତେବେ ଆତ୍ମାର କିବା ଦୋଷ ସ୍ୱଭାବେ ଆତ୍ମା ବିଷ୍ଣୁ ଅଂଶ। ଏ ଦୁଃଖ ସୁଖ ଦେହ ବହି ଏ ଅନୁମାନେ ନ ଘଟଇ। ଏ ସ୍ୱଭାବ ଦେହ ଜଡ଼ମୟ ସ୍ଥକିତ ମୃତ୍ତିକାର ପ୍ରାୟ। ଆତ୍ମା ପରମହଂସ ପକ୍ଷେ ଯେନେ ବସଇ ନାନା ବୃକ୍ଷେ। ଏଣୁ ଦୁଃଖ ସୁଖ ବିଚାର ନ ଘଟେ କିବା ନିଜ ପରମ୍। ଏଣୁ ଅନିତ୍ୟ ଏ ସଂସାର ପ୍ରାଣୀ ବନ୍ଧନ ଅହଙ୍କାର। ଶତ୍ରୁ ବାନ୍ଧବ ନିଜ ପର ଏ ଦୁଃଖ ସୁଖ ହିଁ ମୋର। ବୁଲଇ ମାୟା ଭ୍ରମ ଜଡ଼େ ଏଣୁ ସଂସାରେ ପ୍ରାଣୀ ପଡ଼େ। ତେ ବିଚାରି ବିପ୍ର ମନେ ଚିତ୍ତ ନିରୋଧି ଯୋଗ ଧ୍ୟାନେ। ହରିଚରଣ କଲା ସାର ତ୍ୟଜିଲା ମନୁ ଅହଙ୍କାର। ନିର୍ମଳ ଚିତ୍ତେ ମୋ ଚରଣେ ବୁଲେ ଅବନି ପର୍ଯ୍ୟଟନେ। ମୋର ଚରଣାମ୍ବୁଜ ବିନେ କିଛି ନ ଜାଣେ ରାତ୍ର ଦିନେ। ତ୍ରିଲା ଶେଷ ବନ୍ଧନ ମୋହର ପାଦେ ଦେଇ ମନ। ଉଦ୍ଧବ ଏହା ମନେ କର ସର୍ବ ସଂଶୟ ପରିହର। ନିର୍ମଳ ଚିତ୍ତେ ମୋର ପାଦେ ସମର୍ପି ରହ ତୁ ଆନନ୍ଦେ। ଏ ଭିକ୍ଷୁ ଗୀତା ଇତିହାସେ ତୋ ଆଗେ କହିଲୁ ବିଶ୍ୱାସେ। ଏ ପୁଣ୍ୟମୟ ଦିନେ ଦିନେ ଯେ କରେ ଶ୍ରବଣ ପଠନେ। ଶେଷ ଦୋଷ ପରିହରେ ନ ବୁଡ଼େ ଭବ ପଙ୍କ ଘରେ। ହରଇ କାମ କ୍ରୋଧ ଆସ ନ ଲାଗେ ଦୁଃଖ ସୁଖ ପ୍ରାସ। କହି ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଶ୍ରୀ ଏକାଦଶେ ଭାଗବତ। ଉଦ୍ଧବେ କହେ ନାରାୟଣ ସୁଜନେ ସାବଧାନେ ଶୁଣ। ପରମ ଭାଗବତ ବାଣୀ ଶୁକ ଶ୍ରୀମୁଖେ ଯାବ ଖାଣି। ଶ୍ରୀମଦ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ୍ୟାଂ ସହିତଂ 82 ଏକାଦଶ ସ୍କନ୍ଧେ ଭିକ୍ଷୁ ଗୀତା କଥନେ ନାମ ଚତୁର୍ବିଂଶ ଅଧ୍ୟାୟ। ବୋଲ ଆନନ୍ଦେ ଏକ ବାର ହରି ହରି ବୋଲ।